अरे रे। अरे बीनणी, हाथां पगां में थोड़ी फुर्ती ला, हाल तक बाखळ बाळे, अजे धन आळो हगळो काम पड़्यो है, घरे मांयने आळो हगळो काम पड़्यो है, कद पूरो करी? काई हासू जी, 120 री स्पीड में काम करूं तो भी थे इयां कहो। केऊं तो हूं देवर जी रो ब्याव करा दो, कीं तो हारू मिली, मैं एकली काई काई काम करूं। ओहो, देखो तो खरी, आज हामी हामी लपका भड़कणा हीकी है। जा, हमें फटाफट काम कर ले। हाँ, करूं। हे राम, तू ही राखे। होई रे, इत्ता हारा मिंगण। वैसे और गायां घोड़ां रो काम ही काई है, आखो दिन खावणो और आखो दिन मिंगण काढणा। हे भगवान, साफ तो मने ही करणो पड़ी। काई ओ धापुड़िया, स्थिति छिड़ोड़ी क्यां लागे? हाँ, अब थां दोनां री तो कमी, थे ही ले लो हाथ हाथ मजा। हासू काई कम है छाती रांधण? अरे मैं तो सिर्फ पूछती, काई हुई आज थारो मूड ठीक कोनी लागे? अरे मूड ठीक कियां हो सके, तू ही बता। हासू मरे न दुख देवणी, मन तो करे टूंपो देर मार दूं। और सोचूं बूढ़ी डोकरी है, हमें थोड़ा की तो दिन री आगी, कई दिन बैठी है, मजा कर ले और हमें काई। पर मारो एनी माथो खागी तड़र। काई हुयो धापुड़ी, बता तो की। थाने ठा है काल की भुरकी, सुबह 5 बजे उठर काम करण लागू, रात ना 10 बजे तक हैंगल तोड़ू, भाई बण मैं एकली घर रो हगळो काम करूं, तो भी हासू जी काई केवे, हाथ पगां में फुर्ती लाओ। हमें कित्तीक लाऊं, तो मतलब इतो पूरे दिन भर इतो काम करे, पछे भी एनी हासू जी कनूं ताना हुणना पड़े। एक भेण को थार दोनां री जिंदगी है, आखो दिन खावणो, पीवणो, मिंगण खिंडावणा, आ बार चोखो फिर आ जावणो, है नी? हांची, थां लोगां री जिंदगी जिंदगी है। एक मने देख लो, भले कित्तो ही काम कर लो, कित्तो ही दौड़ लो, तो ये हासू जी ने कम ही लागे। काश मने भी भगवान जी नी अगले जन्म में थारले जियां बकलड़िया बणा देवे। बस आखो दिन घूमूं, फिरूं, खाऊं। अरे बींदणी, गोर में बैठी रही काई पूरा दिन। दूजो काम करण थारे कोई पीर आवणा ले काई? ले मने दरी खेर दे। माऊं तो ऊंचो चढ़ीजे कोनी, कमर दुखे करली घणी। ले फटाफट उरी आ। खागी डोकरी रांदर। चलो काल की भुरकी, मैं थाने नी मारो दुखड़ो पछे हुणाऊं, नी तो एनी बा होट लेर आजी। अणा काम करूं पछे भड़कणी हती करां। ओके धापुड़ी। लांडा धापुड़ी रे कितो दुख है नी। काई कहो? बा दरी खेर। खेरूं। ए। आनिया वाली, हाँ, हाँ। हाँ। अरे बींदणी, जोर लगा, थोड़ो जोर। ए, बूकिया तो बता ले, रोटा खा खा। थोड़ो जोर लगा के नी, कद के निकाली। बींदणी, हंभाल। अरे बींदणी, काई हुयो थारे? अरे वाह, हासू जी ने मारी पहली बार इतनी चिंता हुई। धापुड़ी, ओ ही सही मौको है काम छुटकारो पावणे रो। बेहोशी रो नाटक कर लूं जको आज आज तो काम बच जाऊं। अरे बींदणी, काई हुयो थारे? आंख्या तो खोल। अरे बींदणी, काई हुयो थारे? आंख्या तो खोल। देखो न डॉक्टर साहब, मारी बींदणी काई ठा काई हुई गयो, कणे री आंखें ही कोनी खोले। हाँ, रुको, रुको, मैं चेक करूँ। काई हुयो डॉक्टर साहब, मारी बींदणी ठीक तो हो जाई नी? अरे काकी जी, परणा करण बेहोश होगी है, आ लो दवाई, सुबह शाम खाइजे, ठीक हो जी। हाँ। आ लो, दवाई दिया पछे तो ठीक होणो पड़ी, और ठीक हुआ पछे पाछो काम में लागणो पड़ी। हालो डॉक्टर साहब, थाने गेट तक छोड़ दूं। धापुड़ी, ठीक हुआ पछे तने पाछो काम करणो पड़ी। ओई चोखो मौको है काम छुटकारो पावणे रो। ई मोज धापुड़ी। हासू जी, थने तो एनी सबक सिखा री रहूं। Oh no! मैं कन जाऊं? ओ टींगरा आली जियां भळे कुण कूके? मने कोनी की रे। अरे बीनणी, थारे भळे काई हुयो? तू भळे कुण है, बूट की डोकरी? काई? मैं बूट की डोकरी? अरे थारी सासू हूँ, गोन। सासू? ओ भळे केड़े जीव रो नाम हुवे? हे भगवान, लागे बीनणी बेहोश हुई जन याददाश्त खोगी हैला। मम्मी, कन जाऊं मैं, रमतियो लार दे। अरे, अरे, बीनणी तू रो मती, हूँ थारे खातर रमतियो लार दूं। ले, ले, बीनणी रो मती हो, रमतियो थारे खातर। अरे वाह बूट की डोकरी, तू कितनी चोखी है। वो कितनी चोखी है नी, एकदम मां जेड़ो जेड़ो। अरे वाह। हाँ, हाँ, थारे जेड़ो जेड़ो। बूट की डोकरी, हटा। आ तो। Thank you. छी, छी। हे राम। अरे, ई बीनणी रे भळे काई ठा काई हो गयो। लागे डॉक्टर ने बुलावणो ही पड़ी। हेलो, डॉक्टर साहब, थे जल्दी आजो, काई ठा बीनणी रे काई हो, टींगरा आली जियां करण लागगी। काई? शाम पोर तक आओ। हाँ, ठीक है, ठीक है, शाम रा बेगा आ जा। अले, डॉक्टर तो शाम पोर आई, जित्ते ई टाबरिया ने मने झेलणो पड़ी। और लागे घर रो हगळो काम मने करणो पड़ी। Oh no! अरे वाह सासू जी, थाने काम करता देख मजो आ गयो। हाँ जी, एक काम करूं, थोड़ी और छेड़ूं। मने कोनी की रे। अरे बीनणी, हमें काई हुयो थारे? बूट की डोकरी, मैं नी मिल्क शेक पीऊं, वो भी काजू बादाम घालोड़ो। काई? ब्याह में आयोड़ी है काई? काजू बादाम महंगा कित्ता मिले, थारे वास्ते लायोड़ा है काई? और मैं तने दूध लार दूं, जा, जा। बूट की डोकरी, तू कितनी गोजी है। अरे बीनणी, रुक, रुक। मिल्क शेक पीऊं मैं, मिल्क शेक लार दे। अरे बीनणी, रुक, रुक, लार दूं मिल्क शेकड़िया। हे भगवान। अरे वाह, बूट की डोकरी कितनी चोखी है। मिल्क शेक पीऊं, काजू बादाम घालोड़ा। अब बेटी तने भी पाऊं, ठीक है? आजा मैडम। बाबूड़ा, मिल्क शेक केड़ो लाग्यो बूट की डोकरी रे हाथां रो? मस्त हो नी एकदम? अरे, आज तो थकी काटी। अरे बींदणी, पाछे हूँ कचरो कर दियो, हमारी तो बाहर गई। तने मैं कितो कियो कचरो मती करे जा। बूट की डोकरी तो गोजी है, मने गाळियां काढे क्यां? मैं मम्मी ने थारी शिकायत करूं, मने क्यां गाळियां काढे? हे भगवान, राम ही राखे। देखो डॉक्टर साहब, मैं तो इने सुबह री झेलूं, काई ठा काई हो गयो, टींगरा जियां करण लागी। देखो। हाँ, रुको, मैं देखूं। देखो काकी जी, हालत बहुत नाजुक लागे। हाणा इंजेक्शन दे दूं, पछे हॉस्पिटल में भर्ती करावणी पड़ी। हाँ, हाँ, देवो, देवो बाळो, काई ठा के ठीक वे तो। इंजेक्शन। अरे नहीं, नहीं डॉक्टर अंकल, मैं कोनी लगाऊं इंजेक्शन, थे खुद मारो, मने बहुत डर लागे इंजेक्शन हूँ। अरे बींदणी, डॉक्टर साहब ने इंजेक्शन लगाऊं तू एकदम ठीक हो जाई। अरे, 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 मैं एकदम ठीक हूँ सासू जी, मैं तो ही नाटक करती थाने सबक सिखावण वास्ते। ये लुट गए भैया के तेरे मोहल्ले, हम लुट गए।